चक्कर आने लगे। और आराम करूंगा वो पेड़ तले, फिर दूंगा ये रुपये। ले भाई, एक बार पेड़ के तले आराम कर लियो कुछ देर। सांस चढ़ के चाले कोन जा, बीमार रह गया। ओहो। ले भाई, एक बार 10 एक मिनट आराम कर लियो। ओहो, यो कौन सुत्या है रे? यो तो सुत्या पड़्या है। डब्बा भी धोरे धरया है। ओह, इन तो रुपये घणे हैं। ओह, मैं तो बहुत ही टूमना बनवाऊंगी। सही काम आओगा मेरे तो यो। देखदा तो नहीं है ना, सुत्या है। आँख लाग गई। टाइम टाइम निकल। हैं? अरे, रुपये कड़ गए? रुपये। अरे, रुपये। हे भगवान, हे भगवान, तै मन्नै बर्बाद कर दिया रे। हे मालिक, कुण सा जन्म का बदला ले जा रहा तू मेरा? रे मालिक, मैं घरां के जवाब दूंगा? अरे मेरा कर्जा भी कोनी उतरया, मेरे रुपये भी गए। हे मालिक, मन्नै इसे के काले चाबे तेरे तेरे। मैं किस मुंह तै उनके धोरे जाऊंगा, मेरे बहू बेटा सारा मालिक। रे मालिक, मन्नै ठा ले तू, किते देखना चाहो तो मन्नै ठा ले रे मालिक। रे मन्नै बर्बाद कर दिया रे भगवान। तू मेरा शुरू का गेली पड़्या था रे। जब मैं जाम्या, जब तन्नै मेरा गरीबी पल्ले बांधी थी अन्नदाता। सब अमीर हो गए, मैं अमीर क्यों कोनी करया तन्नै भगवान? मैं अमीर क्यों कोनी करया मेरे मालिक? मैं के मुंह लेके जाऊंगा रे उनके धोरे? हे भगवान, तन्नै जो भी करी, आच्छी नहीं करी। हे मेरे मालिक, इसी किसी में ना करिए, मेरे में करी थी। ले भाई, कर ले सोमबीर करड़ा कालजा, चालना तो पड़ेगा। न्यू कह्या करे, कर्म में जो लिख राखे ना, उसने कोई टालनिया कोनी भाई। अरे भाई, तेरे तो कर्म जिस दिन तै जन्म लिया था, उस दिन तै खत्म होंदे आ रहे थे। छोटे से छोटकी माँ मर गई थी, कुछ दिन बाद बाबू चल्या गया था। ले भाई, दुख से सोमबीर भुगती पार पड़ेगी। ले मेरे मालिक, जा सुकरी, के मुंह ते जागा रे। दवाई भी ना ल्याया। हे भगवान, इब उन बहू ने मैं के बताऊंगा रे? हे मेरे मालिक, मन्ने तो उठा ले, इतनी परीक्षा ना ले भगवान। इब और कोनी दम गुंड रह इस देही में, प्राण छूटेंगे मेरे मालिक। हे मेरे भगवान, मन्ने उठा ले रे, तू उठा ले रे। आज तो कई दिनां में आई हूँ, माँ अर बाबू भी मन्ने देख कर राजी हो जाएंगे। कन्या। भाभी, राम राम। ठीक है? हाँ, मैं ठीक हूँ। मैं सोची सांझ ताई आओगी। ना, फिर मैं आ गई, बस टाइम ते मिल गई थी। ठीक करे, आ गई। हाँ। माँ, देख कौन आया। ले बैठ जा, आजा। हाँ माँ, राम राम। राम राम बेटा, ठीक से? हाँ, मैं ठीक हूँ माँ। बैठ। माँ, 2 मिनट तो मैं भी बैठूंगी। बैठती नू ना कह दिए, जा, जा के चाय बना ले। बैठ जा, कौन नाटै तने? और सुना तन्ने, ठीक है? हाँ, मैं ठीक हूँ भाभी, खूब मौज में हूँ। यो कद बनवा लिया ये? यो उनने बनवा के दिया है, इब तो घणी टूम बनवान लाग रहे। भाभी, एक गुट्ठी की और कह राखी है। हाँ, ये कितने रुपये कित्ता है? भाभी, इब उनका काम बढ़िया चाल गया, अच्छी इनकम आ जा है। ले, सही है, कोई ना, म्हारी भी छोरी सुख में आ जाएगी। और? ले, मैं चाय बना लूंगी बहन। हाँ, बना लो। और बता। बस बढ़िया हूँ माँ, तू सुना अपनी। राजी खुशी है, ठीक ठाक तो होगी ना? ए, नू तो ठीक ठाक सां। तेरा कर्जा चढ़ रहा था ना, इस बहू ते टूम ली है किसी तरिया। बड़ी मुश्किल तै मानी है या। अर इब तेरा बाबू टूम लेके जा रहा है। टूम ली है, क्यों माँ? आए तो इतना कर्जा किस तरह उतारते? तो फिर म्हारे तै बता देते, हम दे देते किमे रपिये। नू के कही जा है, अर इतने रपिये, शर्म हो जावे छोरी तै मांगती हाणा। ए माँ, फेर दे दियो और जब होगा जब। ना ना बेटी, तन्ने तेरी भाभी का बेरा कोनी, इतनी बढ़िया कोनी। यो कर्जा ही ना तारया इनने, अर जे थारे तै ले ल्यूं तो और मुश्किल हो जाती, किते मुंह दिखाण जोगे ना रहते हम तो। लोग नू कहते, छोरी तै कर्जा लेके बैठ गई, छोरी का खावे ये तो। ठीक सै माँ, बिकगी इसकी टूम, या इसे कर्मा जोगी सै। और देख्या कोनी इसका मुंह, जो तेरा मंगलसूत्र देख्या, आग तो हाँ। घणी लागी थी इसके। मेरे भी थोड़ा सा नू होया था, के होया इसका, एकदम तै मुंह क्यूकर उतर गया इसका, पर मन्ने के बेरा बात या हो रही सै। तेरी भाभी की के बताऊं, टूम खातर तेरे बाबू ने अपनी पगड़ी इसके पैरां में धर दी थी, बहुत रोया उसके आगे। मसां ए टूम काढ़ के दी है इसने। हे माँ, बड़ी बेकार लुगाई, चंडाल सै तो पूरी। और दया धर्म इसके सै कोनी भीतर में कती भी। इतनी बेकार सै या। अर तन्ने बेरा है, इसे भुंडे भुंडे बोल मारे है या, बहुत घणे। आदमी सुणे ना, तो कानां के ना पंखे से झड़ जा। भगवान, के हो गया इस लुगाई का बता? बेरा कोनी, क्यां का लखण सै कोनी इसने तो। बोलती हाणा देखे कोनी, बड्डा सै के छोटा है। इन्हें गोड्डा तले ले ल्यो और इनके दो उठती के दो बैठती के मारो। मेरा जी तो ऐसा करे कि चोटी पकड़ के घुमा दूं। छोरी, थोड़ी धीरे बोल ले, मन्ने भी दो टूक ना मिलेंगे। तन्ने बेरा है, तेरा भाई भी वो कोनी रह रहा, उसे का हो रहा है वो भी। इन्हें तो वो भी मुट्ठी में कर लिया। और घणी चंडाल बहू ल्याए, कित तै ढूंढ के लेके आए सो इसी ने। आगे। ए, ठीक सै। साड़ी का पल्ला भी किधर है? इधर बेचा। तू तो अच्छी है, एक कप और बना ले तो। माँ, वाए बात थारे बेटा आली। बाबू के इतनी खांसी सै, फिर भी होक्के बिना ना रुकता। और तेरा गैस बने चा तो तन्ने बेरा है, फिर भी जितनी बार बने उतनी बार तन्ने चाहिए, तो ना मिले। देख ले इसके काम। एक बात बताऊं बेबे, मन्ने तो इब रसोई में बैठी बैठी ने दिमाग लगाया, कितने अचंभे की बात सै माँ, मेरी तो सारी टूम उतर गई और बेबे की बनन लगी है। देखिए। ये किस्मत की बात सै वा तो, तन्ने बेरा होगा। या तो सही माँ। हाँ। पर अचानक बटेऊ ने बहुते टूम बनवाई, ब्याह ने कितनी साल हो गए, आज तक ना बनवाई। ना टूम तो ब्याह में घाल्या करे, जद दिखे सबने, फिर चाहे किम्मे बनवाया जाओ, सोने का पहाड़ बना दे, वो भी ना दिखता। पहला हाथ चलन के ऊपर बात होवे भाभी। ए, वा बात तो सै, पर फिर भी देखिए, थारे घर क्यां ने दिखावा करण खातर ब्याह में कितनी टूम घाली, चाहे कर्जा ठा के घालनी पड़ी हो, पर घाली ना। तो जिस टाइम जो चीज देखे उसे टाइम करनी चाहिए, मेरा तो यो मानना सै। नू क्यों बोलने लग रही है? दिखावा की कौन सी बात है? माँ, थामने दिखावा ही करया था। टाइम का थोड़ी जरूरी थी जब कर्जा ठा के घालनी, जब कर्जा उतरण की औकात ना थी। सुन ले इसकी बात, हमने तो खुश होके घाल ली थी टूम। ए भाभी, कोई बात ना, टूम तो और भी बन जाएंगी, अर वा जमीन बिक जाती जद। हाँ, या बात तो सही। आ जाओ, भीतर बैठ जाओ, उरे बैठे। चल ए माँ, आ जा। ठीक सै, चल बेबे। हे मेरे भगवान, जिंदगी खराब कर दी रै तन्ने। मेरे तो पाँ भी कोनी टिकते। न्यू सोचूं सूं, घरां जाके के जवाब दूंगा। बस नाश हो गया जिंदगी का। के बात बाबू, किस तरह मुंडा मुंह कर रहे? अरे बेटा। हैं? क्या हो गया? हाँ बाबू। बेटा बर्बाद हो गया अभी। क्या हो गया? अरे बेटा बर्बाद हो गया, के बात तो बता बाबू, कि तो किसी ते काम सर गया था, टूम टाम लेके गया था, के बात हुई? बेटा मैं जीना कोनी चाहूँ इब। बेटा मैं क्या हो गया न्यू? ऐसा माड़ा मन क्यों कर रहा बाबू? खड़े आओ, के दिक्कत होगी? के दिक्कत हुई बाबू? बेटा बर्बाद हो गया फिर। किम्मे कोनी। बेटा वा टूम थी ना, हाँ। वो सारी दे दी थी मन्ने। हाँ। और वो रुपये लेके आऊं था बेटा, रास्ते में सारे रुपये चोरी हो गए बेटा। भगवान ने माड़ी करी बेटा। किम्मे ना बाबू, हो गए, वा हो गए। माड़ा मन ना करे। अरे बेटा, मैं इस दुनिया में नहीं रहना चाहूँ रे, इब रे। माड़ा मन ना करे बाबू, किम्मे हो गया, वो हो गया, जा। हाँ। हाँ। बेटा, मैं के मुंह दिखाऊंगा घरां जाके? किम्मे बात कोनी बाबू, जो हो गया, हो गया। बीतणी थी सो बीत गई। बेटा, मैं तो बर्बाद कर दिया इस मालिक ने। मैं न्यू कहूं सूं, हे भगवान। इसी हर्राई बात ना करो बाबू। क्या, किम्मे कोनी टोटे नफे घाटे, न्यू आणे जाणे हो। बेटा, माणस ही सुख रहना चाहिए। उस बहू की टूम थी बेटा, मेरे रुपये और तो कोई बात कोन थी मेरे मालिक। ए बाबू, घणी हर्राई बात ना कर। बेटा, मन्ने तू एक काम कर दे बेटा, तू एक काम कर दे, मन्ने जहर की गोली ल्या दे। अच्छी बात करे बाबू, जहर खाया करे। किम्मे बात कोनी, जो होणी थी, पैसा धेले की के बात हुई, तेरे रले नहीं थे। बेटा, ए बेटा, मेरे को तो या बात बताई कोन जागी। अरे बेटा, तू ही बता दिए। मैं कह दूंगा बाबू, किम्मे बात नहीं। ना सो के, के सोची थी अर के बन गई। बेटा, पायां तले ते धरती लिकड़ गई बेटा मेरी तो। बेटा, उस पेड़ के नीचे बैठा था अर आँख लाग गई। अर बेरा कोनी बेटा, कौन धरती आराम तै बाबू, आराम तै। अरे बेटा, अरे। क्या हो गया? बर्बाद हो गई। क्या हो गया? बात क्या हुई? न्यू क्यां तै करण लाग रहे हो? भगवान, बर्बाद हो गया मैं। क्या हो गया बाबू? आओ। ए माँ, मेरा बाबू प्रिया। पीसे लेके चल्या था। हाँ। और रास्ते में किते बैठ गया, उड़ै नींद आ गई इसनै, वो पीसे हो गए चोरी। या के बणी, मन्नै पहले ही कही थी थारे तै, मखा कोए सा गैल चले जाओ। हमनै के न्यू बेरा था माँ न्यू बणेगी। माँ, इब तो पछताए किम्मे कोनी होणा, जो कुछ होणा था वो हो लिया। हो गया क्यूकर? मैं तो काम में लाग रहा था नीले बिन्ने, तैं तो ठाली पड़ा था, गेल कोन जा सकै था के बाबू कै? अरे यार, के बात होगी? तो हमनै बेरा है, हमें इसी संगत में। के बाबू, पां टूट गया के, रोवै क्यां तै है? ए बेटी, तन्नै के बताऊं ए बेटी, मैं टूम ले गया था ना, अर वो रुपये चोरी हो गए बेटी। चोरी हो गए? बाबू, न्यू किस तरह बाबू? सो गया किते। अच्छा बाबू, पागल ना बणाओ सबनै, जो सच्चाई है ना वो बता दे। ए बेटी, मैं सच्ची बोलूं सूं ए। सच्ची तो बोलता ही कोन बाबू तू, या बोलैगी सच्चाई। टूम कित सै? मन्नै के करया है, मेरे धोरै तो कोनी। ए बेटी, इसका कोई खोट कोनी बेटी। अच्छा, आज मन्नै टूम दी, आज टूम चोरी होगी, अर आज मैडम नै मंगलसूत्र बनवाया और उरै भी पहुंच गई। यो कौन सा तुक होया? भाभी, आप गलत ले रहे हो। मेरी बात सुन, मैं किम्मे गलत ना ले रही। आज के बाद इस घर में पां ना टेक दिए। ए बेटी, इसका कोई खोट कोनी। तो खोट तो म्हारा बाबू, मन्नै इस तै कह दी वो टूम दे दे। अरे मन्नै दे दी, अर फिर अपनी बेटी नै पूज दी है। अरे गलती तो अपणी है। बाबू तो मेरे तै मिल्या भी कोना भाभी। मेरी बात सुन, तू न्यू सोचै ना भाभी की टूम ले ली अर मैं सोने में लथपथ हो जांगी, तो पीर खू गया तेरा, या सोच लिए, तेरे नां के उरै ताले लाग गए हैं, बस। भाभी, बाबू तो मेरे तै मिल्या भी कोन्या है। मुंह नै बंद कर ले, सारी जाणूं मैं तेरी करतूतां नै। अरे बात पाछै आ भी ना जी, लिकड़ उरै तै। के दिखावै है? ए बेटी, ए बेटी। ए प्रिया, क्यों नशे दो होए? जो समय बीत गई, बात बीत गई, ये जेठ जी, ज्यादा ज्ञान ना दो। टूम गई है तो मेरी गई है, थारा किम्मे कोन गया, समझ गए? ये तो यार मेहनत कोनी थी बाबू की, बाबू के मेहनत करा भाई? के मेहनत थी? कर्जा था दुनिया का, और वो तारना भी हमनै पड़ेगा। टूम भी गई करता है। भाई, समय बीत गई। छोरे, बस चुप हो जा, बहुत होली बात। ठीक सै, या बहू सही कह रही सै। इन बूढ़ा आदमी नै न्यू ना सै तो। ठीक है, आखिरी दिन आ रहे हैं बेचारे के, और हम इसनै जमा तकलीफ दे रहे हो, किसके लिए नहीं बन जाए इसी बात। ना। बात आओ बस। अरे बात क्या होती यार भाई, इस बात में के तू बात वाली माना है? अरे बेटा, लड़ाई, लड़ाई। तेरे साथ नहीं हो जा रही सा काम। वो किला दिखाओ बाबू। बेटा, न्यू कर, तू चल जा, तेरे साथ ही बुराई कर लेंगे। मैं तो चला जाऊंगा बाबू, मेरी कौन सी बहू के चाल रही छाड़े। हाँ, के फर्क पड़ा तेरा? हाँ, तो तन्ने भी सोचनी थी यार, बाबू को गेल नहीं जा सकता जी। तो तन्ने कौन दिखे थी? टूम भी गई, बाहर जाके मैं आया भी कोनी। अरे बूढ़ा नै भी कोन देखी। बेटा, मेरी गलती सै, मन्नै माफ कर दियो। मैं तो हमारे पाल पोस के इतने बड़े कर दिए। ना स्याणा, इतने साल तन्नै दिवाली ले राखी टाट में, न्यू कोनी बेरा के, हैं? पीसा है, दो दिन सोणा नहीं चाहिए किते बैठ के नै। सोया थोड़ी ना, दी आया। अरे बेटा, तू तो शर्म कर ले ना। अरे कम से कम तेरे बाप की इज्जत राख ले। राख ली बाबू इज्जत। रोए जाओ इब। बेरा मन्ने तो, टूक ना मिलेंगे इब। ठीक सै, दुनिया बदली सै, तू भी बदल गई, कोई बात कोनी। ले भाई सोमबीर, सो जा। इब न्यू कह्या करें, घणा मारया सोवै अर थोड़ा मारया रोवै। ए मालिक, इब मैं के कर सकूं? ले भाई, एक काम्बल तो ल्या दे भीतर तै। ले आऊं सूं। ना, पड़ा रहने दे न्यूए। ल्या दे रे भाई, जाडा लागे सै, बुखार आगी लागे। ए मालिक। हे भगवान, माड़ी करी रे। तैं मेरे साथ माड़ी करी मेरे मालिक, इसा नहीं करना था। वा छोरी भी गई घर तै, बिचारी के के नाम लगा दिया ने, बोली टूम तू देगी। वा टूम वा क्या ले जाती बिचारी, कितने दिन तै आई थी, धक्के मार के काढ दिए मालिक। ए मालिक, बड़ा पाप करया तन्ने रे। इसा जुल्म किसे सेती ना करिए मेरे भगवान। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं मेरे भगवान। आज यो बुड्ढा टूम दे के आया आपकी बेटी ने, अर जो जिंदा रहा ना, तो जमीन जायदाद सब किमे बड़ माँ का नाम कर देगा। इसने आज मैं जान तै मार दूंगी बस। मन्ने माफ कर दिए भगवान, पर हमने म्हारे घर का आगा बचाण खातर यो करना ही पड़ेगा। अरे! के हो गया बेटा? के होया श्याणा? अरे मेरी टांग के मेरे ने के लग गया रे? वो के लग गया? अरे काम कोनी करै टांग। बेरा ना के हो गया, एकदम तै किलकी मारी बाबू ने। सपना तो ना देख्या बाबू? अरे बेटा, मेरे पास नीचे उतरिए बाबू। खड़े हो एक बारी, पैर सीधा करो। यो पांचो सही, यो काम कोन कर दो। खड़ा होइए बाबू। देख, कति ऐसा तो छोड़ रहा है। माँ, इब कोई काम का ना रह रहा हो, इसने घर तै बाहर फेंको, यो जिंदे जी इतना नाश कर देगा अपना। अरे। खड़े हो। कौन करेगा इब इसकी सेवा पाणी? गरीबी में वो है कोनी रपिए। ए बेटी, न्यू तो बता दे, तै मारया के सै मेरे पां के? मैं क्यां नै मारूं थी बाबू, देखे माँ झूठा। बहू क्यों मारेगी? ये मेरा पां काम बाहर निकल, घर तै बाहर निकल तू। अब तक कमा खा लिया अपना। बाहर फेंक। धक्के तो ना मारो ए। बाहर फेंक। तू ना जायो, धक्के मार इसके। पां का काम नहीं करता, पां भी। इब कित जांगा रे? यो ही दिन देखना बाकी था इस बुढ़ापे में। अरे माँ, तन्ने आराम तै दो रोटी खाणी है ना, तो चुपचाप बैठी रह। यो बुढ़ंगड़ देखे ना तन्ने, यो अपना कोनी है, सिर्फ आपकी बेटी का ही है। ले जाएगी भी इसने इसकी बेटी। अरे उससे कि मैं बतानी पड़ेगा। ठीक सै भाई। हे भगवान, किते सुणता हो तो ठा ले मुझे। इब तो कोई कुआ जेरा करना पड़ेगा। जुत्ती भी कोनी दी, एक जुत्ती भी कोनी। इसा मालिक मेरा के बुरा करया तेरा रे मैं। सोमवीर अंकल। नमस्ते भाई साहब। नमस्ते भाई, कौन? जी, मैं तो गुड़गांव से हूँ। अच्छा। सोमवीर अंकल से मिलना था। काम बता दे भाई। जी, उन्हीं से काम था। कौन गुटके मार? भाई। राम राम माता जी। राम राम भाई। हाँ। सोमवीर अंकल जी से मिलना था जी। भाई, वो तो तो हमने बता दे यार, हम भी तो उसे के परिवार के हाँ। जी, आप उनकी वाइफ हो? हाँ। माता जी, उन्होंने ये 1.5 साल पहले फार्म अप्लाई किया था। हरे कृष्णा, हरे राम, हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे राम, हरे राम। राम राम ताऊ जी। राम राम बेटा, कौन सा है बेटा? मैं तो गुड़गांव तै हूँ ताऊ जी। अच्छा बेटा, क्यूकर आया बेटा? ये आपके लिए गवर्नमेंट स्कीम लेकर आया हूँ अंकल। ये देखो मेबो। बेटा, गरीब आदमी सां, किसी स्कीम से? अंकल, ये फायदेमंद स्कीम, आप सुनो तो सही। ना बेटा। बहुत सा लोगां ने फायदा होया है। आप देखो, हाँ। यो इस जगह पे आपने आगे जाके रुपया ज्यादा होके मिलेगा। कितने रुपए देने पड़ेंगे बेटा? आपने अंकल 1000 रुपए देने पड़ेंगे। बेटा, के स्कीम ले तो 1000 रुपए ले जाता, ले जाने। मैं सोची थी खलबिंदोला की बोरी ले आऊंगा, यो आगे उसने दे दूं। ले भाई। हाँ जी। तू ले जा 1000 रुपये। ये अड़े साइन कर दो अंकल। बेटा, गूठे टेक के करूं? तो अंकल फिर ले कोई ना, साइन कर दो। कर दूंगा। नाम लिख दो अंकल अपना। हाँ, हाथ धूजै सै बेटा। हाँ। देख ले बेटा, दाम हो गयो के? हाँ अंकल। गूठा भी टेक दे हूँ, बुढ़ापा में बेटा गूठे ठीक है। ठीक है अंकल जी। हरे राम। धन्यवाद। हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम। जय श्री राम। जय श्री राम बेटा, जय श्री राम। था, ये उनके सिग्नेचर रहे और उनका एक लकी वाउचर लगा है 1 करोड़ रुपए का। 1 करोड़? हाँ जी माता जी। ये पड़ेगी के? तो जी, मैं उनकी घरआली हूँ, मन्ने दे दो। जी, ये तो अच्छी बात है, आप उनकी घरवाली हैं, लेकिन ये सारा काम प्रोसेस के हिसाब से होगा। पहले उनके इस फार्म पे तीन जगह सिग्नेचर होंगे और फिर कंपनी उन्हें वो पैसे देगी। अच्छा बेटा। हाँ। तो फिर ये सिग्नेचर आज जरूरी है भाई? सर, 10 दिन का टाइम है सिर्फ आपके पास। अगर 10 दिन कंप्लीट हो गए, उसके बाद ये एक्सपायर हो जाएगा, उसके बाद आपको फिर कुछ नहीं मिलेगा। बेटा, वो तो लाभ रुक जा माँ, सारा करे करे पानी फेरेगी। भाई, दो चार दिन में करवा देंगे साइन। जी, दो चार दिन तो नहीं, आपके पास 10 दिन का समय है। 10 दिन में या तो उनको आप ढूंढ लो, वरना फिर कंपनी उनसे फिर से कांटेक्ट करेगी। ठीक है भाई, आजा अंदर, चाय पी लो। नहीं जी, धन्यवाद भाई साहब। ठीक सै बेटा। ढूंढना पड़ेगा वो। तो बेटा, ढूंढ ने, करोड़ रुपये थोड़े ना होते। या बात तो है। और के, सारी जिंदगी लाग जा है इतने रुपये कमाण में। ठीक है, मैं इतने ढूंढो, किते तो पावेगा। और बर्णन और कह दे। प्रिया, ते रोटियां बना के रही है, होटल में खाण के दिन आ गए अपने। के मतलब? मतलब यो है, बाबू ने बेरा ना के करा था 2 साल पहले, एक बंदा आया था। और 1 करोड़ रुपया की लॉटरी लग गई। 1 करोड़ रुपये? हाँ। किसने मिलेंगे वे? बाबू ने देंगे। बाबू ने? हे भगवान, यो मेरे पै के हो गया? जिस दिन भी बाबू की टांग ना तोड़ूं, आज 1 करोड़ रुपये मिल जा पी ने, ये बाबू ने कित तै ल्यावां पी? टांग तोड़ो और के मतलब? बता ए द्यूं इब तो। श्याणा, मैं उस दिन बाबू का कलेश काटण की सोचूं थी कि मार द्यूं, और मैं सोची सिर है, मन्ने लठ सिर पे मारे थे, पर वो टांगां पे लाग गए, जिसकी वजह से बाबू की टांग में दिक्कत हुई थी। और ये बाबू ने कित तै ल्यावां? करया तो तेरा बुरा ही सै, फिर ये 1 करोड़ रुपये ना सोना ही टांग घलवा दे बाबू का, ये टोहना पड़ेगा वो। चलो तो बाबू ने टोहवां हां पहले। चल, धर दे रोटियां ने, आंदे आने होटल में ही खा के आवां, बाबू ने ले चलना है। चल। माँ, सारी गली घूम आए, बाबू तो इस गलियां में किते भी कोनी। सर और दुखण लग गया गाम में मेरा तो, एक मार्केट और रह रही है थोड़ी सी। मार्केट में के करे था? ए, ढूंढना तो पड़ेगा, के बेरा मार्केट में ही पा जाए। चलो। डंग धर लियो। चलो, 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 चलो। अरे, इब के करां, किते नहीं पाया। मार्केट में सब तै पूछ के आए थे, सारी दुकानां पे। सब तै बूझ राख्या, उन्होंने आदमी देखा है कोनी हमने किते। आए माँ, कदे किमे हो तो ना गया बाबू के। ए, शुभ शुभ बोल, मेरे तो गोडे टूट लिए। हाँ, गोडे टूट लिए तेरे भी। वो 1 करोड़ दिखेंगे ना, भाजी भाजी हांडेगी। पा तो जा तेरा बाबू। मान लो, जब बाबू रहे है तो मार्केट में तो जावेगा किसी न किसी दुकान पे है। कोनी, मैंने तो बूझी है इन पे, बोला भाई हमने तो कोनी देखा यार, पां क भी तो लाग रही है, कितनी दूर का होगा मन। अरे फिर बूढ़ा शरीर हो रहा है, हांडे थोड़ी गा गलियां में। न्यू करो, वे बालक देखो साइकिल लेके जा रहे। हाँ। ये सारे गांव में चक्करी मारे हैं, जाओ थम उन तै बूझो। जा रे, जल्दी जाओ, लिकड़ जाएंगे नहीं तो। इन बालकां ने पक्का पता पाओगा माँ। और ये बालक तो सारे किते घूम भी जा हैं। अरे बालको, अरे तम सारा हांडो साइकिल लेके, न्यू बताओ, यो अंकल देख्या के किते? हाँ, देख्या भाई, ये तो म्हारा पड़ोस में रह है। सही में? हाँ। कड़ै थारा घर? म्हारा घर उरे है भाई। तो चल, लेके चाल मन्ने इब्बे। आ जा भाई। चल। भला होण का भाई, ये ना जाणदी, ये मन्ने जाणे न पिछाणे न, फिर भी बेचारी रोटी दी, इतना तो काम करना ही पड़ेगा। चलो, कासण धो के अपना गुजारा कर लिया। ए बेटी, तन्ने तेरा भला हो गया भाई। इसी तो कोई दुश्मन में भी नहीं करे, जो मेरे बहू बेटा मेरे में करी सै। हे भगवान। जो मेरे सेती करी, इसी किसे में ना करिए। ले भाई, और सोऊंगा बाहर जाके, बिराणा घर सै, तड़कै किमे कह दी। ले भाई सोमबीर, चल, एक काम कर ल्यां। आड़ै गोली धरी सै सल्फास आली, वो ले लूं, वो खा लूंगा। हे भगवान, इसी औलाद तो किसी नै ना दे। हे मालिक, अरे, टांग तोड़ गरीबों ने। सोमबीर अंकल, सोमबीर अंकल। अरे, अंकल की टूट गई। सोमबीर अंकल। ए बेटा, कौन सा सै? अंकल, मैं हूँ। अरे बेटा, रे ठा मन्नै रे। हे राम। हे भगवान, कौन सा सै बेटा? खड़ा लो अंकल जी। बेटा, बेटा, सारे हाथ टूट गए। ओ बेटा, खड़्या कोनी होया जा। बेटा, बैठ जा। मन्नै अंकल जी, टांग के बात होगी? बेटा, बहू नै बेरा कोनी के मारया, या काम कोन करदी। अरे बेटा, पड़दा उठदा हांडू सूं, घर तै भी बाहर काढ दिया। टुक्कां के टोटे होते हैं। एक यो भला है बेचारा, जो रोटी दे दे मन्नै। आड़ै रहूं सूं बेटा, मैं इब घणी बार जीऊं कोनी। मन्नै सल्फास आली गोली खा ली। हैं? गोली खा ली बेटा, इब घणी बार जीऊं कोनी। तू क्यूकर आया बेटा आड़ै? अंकल, मैं वही हूँ, गुड़गांव वाला, आपका फार्म भर के ले गया था। ये वो 1000 रुपये ले गया था वो? हाँ। तो बेटा, इस पापी कन क्यूकर आया तू? अंकल, म्हारी कंपनी की तरफ तै वो आपने लकी वाउचर मिला और उसमें 1 करोड़ रुपए निकले हैं। बेटा, चाहे 2 करोड़ लिकड़ो, चाहे 5 करोड़, जिसकी औलाद इसी निकर्मी हो ना बेटा, उड़ै पीसे के काम आवैंगे? मेरी तो औलाद सपुत्र कोनी लिकड़ी, सारे बेकार लिकड़े बेटा। अर बेटा, मेरी तो घरआली भी धोखा देगी। अर बेटा, न्यू करिए, मेरा इतना कहण पुगाइए, ये 1 करोड़ रुपये अनाथ आश्रम में दे दिए, जो अंधे बालक सैं उन्नै दे दिए बेटा, मन्नै कोन चाहिए 1 रुपया भी। ले बेटा, साइन कर दूं मैं। और फटनी सी। अंकल जी, पहले आप हॉस्पिटल चलो मेरी गैल। बेटा, मेरा टाइम थोड़ा बेटा, ये बेटा घणी बार का कोन था अंकल। अंकल, एक तो और है। ले बेटा। अंकल जी, आड़ै कर दो। अंकल है? सोमबीर अंकल, सोमबीर अंकल। बेरा ना कित गए। तेरा के तू सुथरी लागै बांदी जांदी। ठीक है बेटी, उन्नै मैं कहूंगा, पर तू माड़ा मन ना करै ना। बाबू, भगवान नै पहले इतना बड़ा दुखां का पहाड़ तोड़ दिया, इब घर में जो बाकी के माणस हैं, वे भी प्यार तै ना बोलेंगे, तो के बीतेगी मेरे ऊपर, क्यूकर जीऊंगी मैं? ना बेटा, न्यू ना बोलै नै। मेरा बेटा तो भगवान नै प्यारा हो गया, और जै या कहानी भगवान तेरे गैल भी कर देगा, तो कौन इस घर नै संभालेगा? मैं तेरे में मेरा बेटा देखूंगा, मेरा बेटा। और माड़ा मन ना करै ना, अच्छे दिन भी आवैंगे। जा, घरां जा, जा बेटा, मैं करवा लूंगा, प्रेत करवा लूंगा। डिम्पल, अब बेटा उरै आ एक बार, और तेरी माँ नै भी ल्या बुला के। के बात होगी? क्यां तै छो मारे हो? उरै आ नै बैठ। हाँ। थोड़ी बहुत शर्मा लिया कर। क्यों, मन्नै इसा के कर दिया? वो बहू गैल क्यों लाग रही तम दोनों माँ बेटी बेटा? के कर दिया बाबू हमनै? तू भी सिखा दिया के उसनै? अरे इसमें सिखाणा के था? वो तो रोण लाग री प्लाट में। हाँ, तो यो ए तो काम सै उसका सिखाण का। रोवेगी अर एक की दो लगावेगी। एक की दो कोन लगावै, किमे तो उस गैल भगवान नै माड़ी कर दी और ऊपर तै तम दोनों लग जाओ उस गैल। हाँ, उस्से गैल माड़ी कर दी, हैं? म्हारे गैल तो जणू किमे होया ही कोनी, म्हारा तो किमे खोया ही कोनी हमनै। हमने कर के दिया इसा, नू बताइयो। उसने कह दिया, थमने मान ली। वो झूठ बोल रहा है के? हाँ, झूठ बोले है। के कह दिया इसा? तम उसके गैल कुछ नहीं रखो 24 घंटे, हर चीज में उसके गैल रोका टोकी, धमकाना, के मतलब हो गया? अरे बालक सै, उसनै अच्छी तरह रखा करो। कहने की बात कही जाओगी, और कौन सा हम उसके लठ मारा है, बताओ। अरे एक बात बता बाबू, कमी होगी तो माँ समझावे भी गी। अक कमी ना कर ना, बोलो ना घर में, उसे की चालण दो। तो समझाण का भी तरीका होया करे सै। वा बड़ बड़ रहो उस जगह, और तेरे के यो गाम देखा जब क्या बड़ोगा? तो गाम देखेगा, वा गाम ने दिखावे सै जब देखे है गाम, अपने घर ने क्यों ना रहवे? भाई रह ली। हाँ, के रह ली? अच्छा भला घर मिल रहा उसने, हैं? दाऊ मौज करण लाग रही है, क्यां की कमी सै? फिर भी रोवेगी तो रोवेगी। वा काम करती करती और फिर भी उसकी गैल दबो तम, कुतणिया रखो उसके साथ। काम भी के करे सै, वा टेम पे एक भी काम ना करती। तमने तो बैठिया ने खुआओ सै। वा के खुआओ सै? मेरा बेटा ही कमाई आवै थी अभी। और के माँ, बाबू तो उसकी मेर ले ही जा है। अच्छा घर मिल रहा सै, तनख्वाह हाथ में आवे उसके, और फिर भी न्यू कह सै वा दुखी है। उसे कमाई पै ऐश कर रहा हो, ना तो बेरो पाट जा तमने। आ खेती में के के कर लो थे? तो बेटा किसने पढ़ाया लिखाया था, किसने नौकरी लगवाया था? अरे तो वा तो पाछे आई है, तो वा कमा के खुआ सै हमने। दुनिया पढ़ाओ लिखाओ सै, एहसान ना कर दिया हमने कि न्यारा। बाबू, तू तो उसकी बोली बोलण लाग गया, या उम्मीद तो ना थी तेरे तै। बेटा, बोली वाली बात कोन्या, पर फिर भी रल मिल के रहना चाहिए। तो बाबू, तू भी ठीक ना कहता, नू कहण लाग रहा है तो ना, वा खुआवे तो हमने, वा खुआवे है, वा कमा के ल्यावे सै के? सरकार देवे जदे तो मिले है उसने भी। तो वा थारे कने रुक रही है, जब तो उसने मिल रहा होगा, जब तो दे रही है सरकार उसने। हाँ, रुक रही है तो और कित जावेगी, निरभाग सै वा, कोई ना होता उसने। के मैं निरभाग कोन्या, या भगवान की होगी मेहर इसी, कि अब इसका गैल यो माड़ा काम कर दिया। हाँ बाबू, बस उसके गैल माड़ा काम हो रहा है, हम तो वही फालतू सां इस घर में। भाई तम न्यू करो, कर लो किमे काम, छोड़ो मेरा पैंडा, तुम तो जमाए कर लागी। ये हाथ ना उसका आगे जोड़ लिया कर, तेरी बन्नो तन्ने घर ने ल्या राखी महारानी, बाहर जावा। उस आगे के जोड़ो भाई? और के, ले जदे रोण लाग जाए, कसूण करण लाग जाए। म्हारे तो बात कोनी पूछी। बात उसने। वा पहले बेचारी कर्मा मारी सै। अच्छा, हम कोनी कर्मा के मारे। क्यों, के करना है? मैं, एक बेटा था, वो गया। तो मेरा किमे भी ना था के? हैं? मन्ने तो लागे नुए है कि मैं तो, हाँ, दुख हो तो म्हारे तै ये ना सुनाओ। और के बाबू, दुख है ना तो उसने कह, ठीक है, हमने ना सुनाया कर। अर ताम सुथरी ढाल रखा, क्यां की कमी कोनी छोड़ते, अर फिर भी उसने दुख सै ना, तो उसका दुख म्हारे तै कम हो कोनी। भाई, दुख वाला तो रोवेगा। रोवेगा। दुख वाला तो रोवेगा। इब बाकी मैं कह तो सकती कोन्या, रोण तो भी गई। हाँ, तो फिर इब मन्ने थोड़ी बहुत कह दे, वा भी ना कह, घुट घुट के मर जावा फिर नू तो। ठीक सै बाबू, तू सुन, अर गाम राम सुनेगा उसकी, हम तो मर गए, भीतर क्यों ना रहवे वा? म्हारे आगे ना रोती वा, फंड खिंडावे बाहर जा जाके ने, पर तेरे गेल भी माथा मारना बेकार सै, आया बहू वाला। आज घाम लिकड़्या कई दिन, थोड़ा घाम सेकूं। देख ले माँ, क्यूकर बैठी सै। के महारानी सै के तू इस घर की, हैं? के हो गया माँ? काम तो सारा कर दिया। के हो गया माँ? हैं? बाबू भी सिखा दिया तन्ने? मन्ने बाबू तै के कह दी? ना, तन्ने तो किमे कोनी कही, बाबू झूठ बोले म्हारे आगे। के कहवे थी, बाबू, मन्ने दुखी रखे सै, हैं? तो इब ताने लड़ाई झगड़े रखोगे 24 घंटा, तो बाबू तै बताऊंगी। देख ले, कती करवाना के चाह तू? कलेश करवाना चाह के घर में? अक मार पीट के हमने बाहर काढ दे और तेरा ही राज हो जाए इस घर में, हैं? माँ, वो भी के शांति रह है, कलेश तो चले जा है 24 घंटे। क्यों जबान ना लड़ा, काट दूंगी इसने। माँ। हाँ। के माँ? बहुत देर होगी इतनी, बर्दाश्त कर ली है, इब नहीं करूंगी। माँ, मन्ने इसा किमे कोनी कह्या। अरे बाबू ने के कह दिया? और कहेगी के तू इससे ज्यादा, हैं? इतना किमे तो कह दिया। तू के चाहवे है? बाबू माँ के हाड तोड़ दे और हमने घर ते बाहर काढ दे? ना, ना डिम्पल। और तू एकली रह इस घर में? ना, इसी कोई बात ना हुई। बस मन्ने तो बाबू तै न्यू ही ए, तू चाहे तो न्यू ही सै। बात ना होई। खोल के इसका मारे ना, मार मुके। मैं तन्ने कहूँ भाई की जगह या क्यों ना मरी? मैं भी न्यू ही सोचूं। खून पीना था इसने म्हारा। अगर उसकी जगह मैं मर जाती। देख कितनी मीठी बोल रहा है। माँ भी तो कोनी, कोनी। आराम तै रह ले। माँ, जो तमने ना सुहावती, तो मन्ने मेरे घर ने भेज दो ना, के जरूरी है राखणी? मजबूरी है म्हारी, बता तो दी थी। माँ, मैं नू की नू तनख्वाह पहुंचा दिया करूंगी, जो भी आवे है। मन्ने कोनी जरूरत एक भी रुपये की। तन्ने रुपया की जरूरत सै, ठीक, ना तो मर जाओ। इब न्यू सोचे सै माँ, उरे तो काम करना पड़ेगा, हैं? और घर का काम इसने करना नहीं। उड़े चली जाएगी अपना माँ बाबू धोरे, तनख्वाह तो मिले सै, और आराम तै ठाठ तै रहेगी। ना। डिम्पल, और के काम होया करे, और पड़ोसियां का कर लियो के जाके। ए माँ, मैंने कुछ का धर दे, दो चार ना मन्ने मारने पड़ेंगे। हाँ, तो रे। पड़ोसियां का करेगी काम जाके ने आ। मैं बेरा या पड़ोसियां का के काम करके आवे है, चुगली करके आवे है, अक मन्ने तो दुखी राखे सै। तेरे बाबू ए सिखा दिया, पड़ोसी तो दूर की बात है। कौन सा दिन जाऊं हूँ और किसका घर ना जाके बैठगी, और जो दुनिया देखेगी ना, वे बात तो बोलेगी। मैंने खुद दुनिया ने तेरी भी दिख जाएगी, ठीक सै, कहीं ना बोले। बाहर के काम करूंगी मैं तो, गितवाड़ में जाऊंगी, घर का काम ना तो तेरे ते। तो गितवाड़ का थम कर लिया करो। दिखावे लोगां ने के काम करे सै या। ना माँ, जरूरी कोनी, थम कर लिया करो गितवाड़ का, मैं तो किमे कोन कहूँ थमने। ए, तू तेरी जबान पर लगाम लगा ले, यो एक काम कर ले, आगी समझ में, और कित्ते ना जाणा, और घर का काम कर ले। आज तो बोल गई है बाबू स्यामी, आगे नहीं बोलेगी, आगी समझ में, ना तेरी घेटी में गूठा दे दूंगी। चल चली जा उरे तै। देख ले माँ। ए, देख राख्या मन्ने तो, खून पी लिया। ए माँ, तू तो न्यू कहती थोड़े दिन रुक जा, इसके लखण देखे ना, मन्ने तो उरे डटणा पड़ेगा। अपनी ना काबू में कर ले, मन्ने भी मेरा घर संभालना है। ये तो संभाल लिए, इसने कौन संभालेगा? दोनों के होते होते या देखिए। देख राख्या है मन्ने तो, मेरा तो समझ तै बाहर हो रही है। ये भी इसका चाहे मार द्यो, चाहे इन्हें धमका द्यो, कितना ही प्यार तै समझा ल्यो, इसका कोई असर ना सै, ठीक है? गोबर भरया पड़या है दिमाग में, और के कहवे इसने? इब तू जाणे अर तेरा काम जाणे, मन्ने बुराई ना चाहिए, ठीक है? तो मैं के करूं? मैं कौन सा कुआं में पड़ जाऊं? ठा लठ अर गट्टे तोड़ दे, बाहर जावे ना गी। ये तेरा बाबू किसे काम का कोनी, जो करड़ा होके कह दे ना इसने, तो ये पैर भी ना धरे बाहर। या ही तो बात सै माँ, वो कह्या नहीं करे, एक हिमायती मिल जा ना, हाँ। तो दुगनी हिम्मत हो जाया करे। तेरे बाबू का के करूं मैं? हाँ, ठीक सै तो बाबू ने तू समझा, मैं तो के मना कहूँ। के समझा दूं? आज तो ही सुनी है इसने मेरी, जो आगे सुनेगा। कह दे, न्यू कह लुगाइयां के बीच में बोलना जरूरी सै तने? ठीक सै, देखांगे इब। कितनी तो संभाल दी, इब अकल लागे ना आगे तो लागे ही कोनी इसके। बेरा ना किस माटी की बन रही है। बेरा कोनी। ए बेरा ना कौन सी कूण में रोंदी होगी, काम थोड़ी ए, रोण दे, इसने तो यो ही काम है रोण का। आई। कौन सा? माँ? प्रिया। ठीक सै बेटी तू? हाँ माँ, ठीक सूं। आ जा भीतर। के बात माँ, अचानक किस तरह? तने बताई भी ना कि मैं आऊं सूं। आए, मैं माँ सूं, मेरा जी कोनी कर गया बेटी का बेरा लेण ताईं, हैं? माँ, जी तो कर जा, फिर भी बता देनी चाहिए फोन पे। मेरी सासू और ननद भी बाहर जा रहे हैं, मैं उन तै कह दूँ। बेटा, ना मेरे धोरै फोन, ना मन्ने चलाणे आमते, हैं? फिर माँ, भाई कालू धोरै फोन करवा दे, कित जा रहा था के वो? वो तो जा रहा है बेटा, बाहर लाग लिया ना तेरा भाई। अच्छा। हाँ। और माँ, तू ठीक तो सै ना एकदम? हाँ, मैं ठीक सूं बेटी, तू ठीक सै? माँ, ठीक करा तू आ गई, मेरा बहुत घणा जी कर रहा था तेरे ते मिलण ने। बस मैं आण की सोचूं ए थी, कहती मेरी सासू, न्यू बोली तू जा आ, थोड़े दिन गाम रुक आ, तो बस न्यूए ना आई मैं, पर तन्ने बढ़िया काम करया माँ, तू आ गई। बेटी, तू घणी चिंता मत ना करया कर मेरी, मैं ठीक सूं, मन्ने तेरी चिंता सै। माँ, मेरी के चिंता हुई बता, मेरे धोरै तो सब किमे है, अर सारे संभालणिए हैं, तेरे धोरै कुण है न्यू बता, ना भाई, ना भाभी। न्यू सोच के ना मेरा मन भरया है, कुणबा है पूरा। बेटी दाऊ सुख में है, बटेऊ की पेंशन तो बंध गई होगी। हाँ माँ, मिले है। मिले सै। ले ठीक सै बेटी, बढ़िया गुजारा हो जावेगा। हाँ माँ, सुथरा काम चल रहा है, बस किसी चीज की कमी कोनी होती। बेटी, कमजोर ज्यादा हो रही सै, किमे खा सै अक ना खा सै तू? ना माँ, इसी कोई बात कोनी, बस न्यूए। ना बेटा, मन्ने तो किमे लागे है, तू ज्यादा ही कमजोर है। देख, आ गई देख, बेबे भी आ गई, सासू भी आ गई। मौसी राम राम। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, ठीक सां। अचानक? हाँ, मन्ने भी ना बेरा था कि माँ आ रही है, मन्ने भी न्यूए कही। मेरा जी कर गया था। बैठ जाओ। अच्छा। हाँ। बैठ जा बेटा। और जी ठीक ठाक? हाँ, दाऊ ठीक सां जी, अपनी सुनाओ, तुम ठीक सो? किसे ठीक होवां जी, छोरा का जाया बाद थमने बेरा है, कोई जिंदगी कोनी। म्हारा तो सब किमे चला गया उसका घर। हाँ जी, बात तो ठीक कहो सो। मैं भी माँ सूं, मन्ने भी दिखा है मेरी बेटी का नागा हाथ। ए मौसी, के कर सकां हां भगवान की मर्जी के आगे। सब ने किमे न किमे हो ए लिया। मेरा भाई चला गया, माँ का जवान बेटा चला गया, अर भाई बात सै, भाभी का दुख भी थोड़ा ना है। बेटी, जिसके जमाई चले जावे हैं, उस माँ की छाती देखो, आज मेरी बेटी कितनी उदास होई खड़ी सै। हाँ मौसी, सारी समझूं मैं। फिर फोन कर देते, लेण आ जाते थमने बस स्टैंड में। बेटा, मन्ने कित फोन चलाणे आवे है, ना मेरे धोरै कोई फोन बेटा। अच्छा। हाँ। दवाई ले लो चौधरण, आपके भी खांसी हो रही सै। के करूँ जी, घर के काम तो करने ही पड़े हैं। ठंडा स्याला में हाथ रहे ना, तो ठंड तो लागेगी। के बात है, बेटी रही काम करण नै, बहू रही तेरे धोरै काम करण नै। के काम करवाऊं बहू तै? या तो न्यूए उदास सी रही जा है। मेरा मन कोनी माने कि इसतै काम करवा लूं। अर बेटी अकेली कितना काम करेगी, ध्यान तो लागना ही पड़ेगा। अर वो भी मौसी, वाए बात सै, काम तो करवाए द्यां हां गैल ला के। फिर भी मेरी भाभी तो माने ही कोनी, दादा तो करवाए देगा। बेटी, भाभी बालक सै। ठीक सै मौसी, और ध्यान रखांगे, तम चिंता ना करया करो। माँ, आज तो रुकेगी ना, आई है। बेटा, मन्ने जाणा जरूरी सै, घर का ताला लगा के नै आई सूं। अच्छा माँ। हाँ, भाई तो घर नै सै कोनी, अर बेटा मन्ने जाणा जरूरी सै। एक गाय बांध राखी सै, हाँ, वा खुला के भाज जावे सै बेटा। तो रोटी खा लियो, रोटी बना दे। बस चौधरण, मैं तो ये कहूँ सूं, दाऊं रल मिल के नै रहियो, मेरी बेटी नै दाऊं राखियो। ए मौसी, चिंता ना करे तू, दाऊं ठीक रखां। और तू प्रिया तै बूझ ले। प्रिया तो ठीक ए बतावे सै, ठीक सूं माँ, तू चिंता मत ना करिए। छोरी नै मेरी चिंता, मन्ने छोरी की चिंता, सर पे मेरा आदमी नहीं, चौधरण। बालकां की चिंता तो होवे है जी। ठीक सै मौसी, फिर वार ना करे तो सांझ होवे सै, हैं? ले बेटी, जा सूं, ठीक कहवे सै चौधरण, मैं जा सूं। प्रिया बेटा, हाँ, दाऊं खाइए टाइम तै बेटा, हैं? अर तेरी सासू की गैल काम करवा लिया कर, छोरी सै या, ठीक सै? हाँ, दाऊं रल मिल के नै रहियो बेटी। ठीक सै माँ, तू भी तेरा ध्यान राखिए। ठीक सै बेटा। भगवान मन्ने ठा लेता मेरा जमाई तै अच्छा। आज बेटी नै देख के नै मेरी बेटी छाती भर रही सै। ना माँ, न्यू ना करे तू, ध्यान तै जाइए। ठीक सै लाडो, रो मत ना, ठीक सै ना? हाँ, जाऊँ सूं मैं। अरे चक्कर मार जाइए, दो चार दिन में तेरी सासू नै लेके नै आ जाइए बेटा। ठीक सै माँ। अच्छा मौसी, राम राम। राम राम बेटा, ठीक सै। तो ये देख ले तो इसके काम, अर बताई भी कोनी, अर चुपचाप बुला ली। अर देख ले इसकी माँ, दो बात करते ए चाल पड़ी। बेटी कै मांय बड़न नै हो रही थी, जणु वाए दुखी सै। मेरे इब समझ में आ गई। वो सावित्री है ना, वो ठीक कह थी। पीसे देती होगी किमे पाछे तै बुला बुला के। और के माँ, हाँ। या ए जचै सै मन्नै तो, ना तो म्हारे तै बताई है, अर ना न्यू कही अक हाँ मन्नै बुलाई सै। एक बार रुक्का मार उसनै, बूझ तो सही। आए बहू रानी, उरली कानी आ। ये क्या हो रही है? हाँ माँ। क्या खातर बुलाई थी तेरी माँ? ना माँ, मन्ने ना बुलाई, मन्ने तो बेरा ही ना था माँ आ रही है। अच्छा, तन्ने बेरा ही कोन था? और तेरी माँ बिना बताए आगी तन्ने? एक बात बताओ, जब बेरा होर तो मैं थमने बाहर थोड़ी जाण दूं, थारे ती भी बताऊं रे। तन्ने बेरा था जदे तो हम रोके कोनी घर नै, अक मेरी माँ आवेगी। डिम्पल। कितने एक नोट दे दिए? माँ, किसी बात कर रही है तू? और मेरे धोरे कौन से रुपये छोड़ो थम जो मैं माँ तै देऊंगी? लको के तो रखे है तू, हम ना छोड़ते तो। डिम्पल, इसी कोई बात कोनी, और ना मन्ने माँ बुलाई। सच में। मैंने ना। माँ, मन्ने ना बुलाई माँ, सच कह रही हूँ। देख ले, इब्बी भी नू नहीं मान रही। हाँ, ना दिखावां सां हम, गोबर कोनी खाते, सारी बात समझ में आवे है। माँ, मैं सच कह रही हूँ, मन्ने ना बुलाई माँ। ये कौन का ढंग करे है? कैसे बोल रही तेरे? हैं? रो के दिखा दे है। नू सोचे ले, मेरी तो बात चाल गई। जो तू कहोगी ना, वो बात हम कती नहीं मानते, क्योंकि तू सारी बात झूठ बोले है। ना माँ, मन्ने आज तक कोई झूठ भी ना बोल्या है। ना, तन्ने तो आज ताई किम्मे ना करया, किम्मे झूठ ना बोल्या, मेरा भाई ने तो तू ही खा गई। डिम्पल, यो ताना ना दिया कर बात बात पे। मैं तो न्यू ही बोलूंगी, जिसी सै उसी तो बताई ए जावेगी। के हो रहा है? भाभी मारण क्यां लाग रही है? मेरे लार काका दिखता ए कोनी। वो घेर में सै वो तो। हेलो। अरे राममेहर, यार मैं तेरी बाट देखण लाग रहा हूँ घेर में, उरे वो गाड़ी कोनी आ रही थी। अरे काका, अड़े के करण लाग रहा है? के होया भाई? घर की रुत सुध कोनी के? बेटा, बात हुई किमे? मेरी भाभी कूट गेरी बेबे नै अर चाची नै। अरे ये भाई खोह करके मानेंगे गाम घर का। बांध ले। ए माँ, देखिए, कै दिन में आई वा बुढ़िया, अर यो ही जोड़ा पाया उसने ल्याण में। बात नुए लेके आया करे। आए, तन्ने शर्म आवे किमे थोड़ी बहुत? ना बाबू, हमने शर्म कोनी आंदी, बैठ तो। के हो गया? सांस तो ले ले। अरे, सारा गाम में थू थू हो रही थारी दोनों की। वो बुढ़िया ने क्यों छेतण लाग रही है? उरे कौन से तुमने सीसीटीवी लगवा रखे हैं जो बेरा पाट जाए? के हो गया? सारा गाम में सीसीटीवी कैमरा लाग रहे हैं, समझी? अच्छा। गाम गाम तो देखे सै। अरे तो देख के लिया? तम दोनों माँ बेटी और उस बुढ़िया के दे बराबर लाग रही थी। सही मारे। ए माँ, बाबू तै न्यू बूझ, कद देखी बाबू नै हम उसकै मार दी? मन्ने ना देखी, सारा गाम देखे। सारा गाम में एक जणा का नाम तो बता दे, किसने देख लिया? नाम बताना जरूरी था है? और के, झूठ बोलना है? हाँ तो मारे तो कौन सा गलत मारे, सही मारे, क्यों बुलाई उसने अपनी माँ? मन्ने बुलाई थी, मन्ने बुलाई थी उसकी माँ। क्यां तै? के बात? बुला दी? के बात? ना उसने घर नै जाण दे, ना और के, मैं 24 घंटे उसका यो कर ले, वो कर ले, दे गड़ागड़ लगे रहो। इसा के घोल के पिया दिया उसने, जो उससे किमे मेर आवे, हम नहीं दिखते? मेर आवेगी, और जो बालक सही होगी उसकी मेर आवेगी, और जो इसी हो ना, तो थारा सरीं सरीं मारे। अच्छा, ये बाबू तो जब राजी होवेगा, जब वो म्हारे उल्टा मारेगी। हाँ। क्यों? तम भी तो उसके दिन रात लगी रहोगे। ले बाबू, किमे कह दी तो भी हमें बुरे हो गए, उसकी भलाई खातर तो कहते होंगे। अरे भला जब सब किमे एक बात बता बाबू, भाई आ जा, भाभी आ जा, माँ किसकी आया करे? के गलत कह दिया हमने? और म्हारे तो लुकमा बुलाई सै उसने। ए, जब आँख होंगी इनके, मेरी बात सुनो, जब सब किमे घर का ना अपनी माँ ने दे देगी वा, हाँ। जब आँख खुलेंगी। क्यों, घर का क्यों देगी? दिया इब ताईं उसने? और तन्ने दे, पीछे बुला बुला के ने। तुमने देखा है? ले बोल, हमने के बेरा कोनी वा किसे काम करे है? पीछे तै क्यों बुलावे, बिना पूछे क्यों बुलावे? तो इसका मतलब यो हो गया कि उसने तम जीण ना दे, उसको मारी हो, उसकी देही तोड़ बगाओ, हैं? तो और किस तरह मानेगी? वा नुए मानेगी? तो बाबू, धोक मार लिया उसकी, और उसके हाथ में डंडा दे दिया, हाँ, म्हारी ए खाल उतार लेगी वा, फिर राजी होइए तू तो। थारे तै ना जीतेगा, दोनों, थारी बुद्धि होली भ्रष्ट दोनों की। हाँ, म्हारी तो होली भ्रष्ट है। बुद्धि भ्रष्ट तो होगी थारी। उसकी सुणी जा, म्हारी तो सुणे ही कोनी आदमी। आए माँ, मैं न्यू नहीं समझ में आंदी, बापू है ना 24 घंटे इसे फ्लो में बोली जा, जणू तो बेरा ना वा इतने के दाब के दे राख्या सै। ए दाब के के, घोल के पिया राख्या मन्ने लागे, या सै भी इसे टोए टोटके करण आली, के कह दूं इसने मैं इब। नाश कर दिया घर का। अर बाबू देख ले ना, न्यू कहे के मन्ने बुलाई थी उसकी माँ, फिर बाबू ने तेरे ते भी ना बताई। बताण लाग रही, घोल के पिया राख्या है, हम तो इसने दिखते ही कोनी, बहू दिखे, उसके घर के दिखे हैं, हम क्यों दिखेंगे? आए माँ, फिर बाबू ने कह दिए तो, अक मैं तो उसकी औलाद सूं ही कोनी। क्यों? मैं तो उरे अच्छी ना लागती, चली जाऊंगी मैं तो मेरे घर ने, मैं ना रहूं। फिर कहेगा, याणी बहू सै, थोड़े दिन रुक जाती, मैं ना रुकूं इबे। रुकण के काम थोड़ी सै ये। ठीक सै, अपना घर बसा तू, मेरी तो जो होगी देखी जाएगी। तेरी के होवेगी? हाँ। हैं? बाबू ने कहा कर। हाँ, तो मर जाऊंगी मैं, मेरे तै थोड़ी बर्दाश्त होंगी सारी बात ये। हाँ, तू मर जा, मरनी तो वा चाहिए जिसने आग लगा रखी है घर में। तू क्यों मरेगी? के बेरा, कद ठावैगा राम उसने तो, उससे पहले तो मैं ही जा लूंगी। उससे पहले मन्ने लाग्गै यो घरे जा लेगा, और थम रोड पर रहियो झुग्गियां में। तेरे बाबू के कोनी आवे या बात समझ में? ना आवे समझ में तो समझा ना उसने। तू तो वाए बात सै, लुगाई होके भी ना समझा सकती। ए कोनी हो, इंसान की जूणी में हो सै कोनी, जानवर सै, इंसान हो तो समझ में आ जाए, इसके कोनी आवे समझ में। जानवर भी यो म्हारे पै है टाडण का, उसते तो किम्मे कोनी कहवे, वा तो बहुत ही बढ़िया लागे उन्हें। ठीक सै बेबे। ए माँ, ठीक सै, मेरे लत्ते बांधू हूँ मैं तो, और कर दिए मेरी तैयारी, घणे दिन ना डटूं मैं। के करूं, करना पड़ेगा यो ही काम। किसकी बाट देखै काका? अरे बेटा, किसकी बाट देखूं था? वा घर ने तेरी काकी कलेश तारी राखे है। मैं लिकड़ आया घर ते उरां ने बाहर, बस प्लाट में उरां नू ही आ गया। फिर बेरा पाट्या है मेरे भाभी क्यां तै मारे थे? के बेरा पाट्या भाई, उनने तो उसका जीना हराम कर रखा है। दिन रात उसके बेचारी की गैल लागे रहे हैं। और वा मन्ने तेरी मौसी बुला दी, जब उन्नै बोल्या, "या क्यों बुलाई?" उस तेरली भाभी का भी जी होगा थोड़ा बहुत कि अपणा गाम हो आवे। जब तै तेरा भाई मरया है और जब तै वा घर नै ए सै। काका, मेरी चाची नै तो है ना, मेरी भाभी का जीणा हराम कर राख्या है। या तो बात है। बेरा ना देख के राजी कोनी। मैं तो समझा समझा भी जाथा हो लिया। मैं बताऊं के चाचा, के बात सै? मेरी चाची कती सुहाण नहीं इसकी। या तो थोड़ी पिलसण आवै है, ना इसनै घर तै काढै। अरे उसकी तो देखी जा गैल गैल बात, तेरली भाण भी इसी हो रही है। हाँ, या बात बता। दोनों की एक सिकड़ी चालै है उनकी दोनों की। तो नू बता चाचा, ये डिम्पल का घर बार कोनी के, उड़ै तै भेज राखी है के काढ के यहाँ? आपके घरां कोनी ना, बस उड़ै रहो है, बसा राख्या है इसा। बेटा, मैं तो बाप ठहरया, मैं तो कह भी ना सकता कि बेटा जा घरां। ये प्रांत की मैं फोन आमदा होगा, तो उससे ना आमदा तो होगा। नू तो कह सका चाचा, कई दिन हो गए भाई, आपका घर भी संभालो, आड़ै इन्नै भी रहण दो, और उसका वाह करवांदी हो। के बेरा है, दोनों की बात सै। इब या बुलाई तो नू थी, अक ले भाई, जो किमे हो गया, जो होणा था वो तो, थोड़ा कट्ठे रहोगे तो वो कोनी कहा करें कि उसनै दिल कोनी टूटेगा मेरी भाभी का भी, हौसला मिल्या रहेगा। सै तो या है। और मेरी भाभी पढ़ लिख रही तो सै। पढ़ तो बेटा घणी रही सै। हाँ, मैं और मेरा भाई को इकट्ठे बैठा करदे ना, तो जिक्रा करया करदा, स्कूल में टॉप भी आई बताओ है। तो कोई मन्नै तो बेटा इसा भी ना बेरा नै कोई भी, कोई फार्म फुर्म लिकड़ रहा हो कि मैं इसका भरवा दूं, तो या भी किते अपणा दोवां नै रोजगार लाग जा, तो इसकी जिंदगी सुधर जाए और माड़ी ही। देख चाचा, मैं बताऊं के? हाँ, बता बेटा। इब है ना, ये तो बालक नै नौकरी मिल्या करै, जद इसा काम हो जा तो। ये बालक तो सै कोनी। मेरी भाभी अगर पां ठा लेगी ना, तो हम थोड़ा हौसला दोगे ना, बस समझाओगे, तो मेरी भाभी नै पक्का नौकरी मिल सकै है। मन्नै के करणा है बेटा, बता, तू कहेगा उस तरह मैं कर दूंगा। उड़ै सीएससी सेंटर आळा तै मिल लियो। अच्छा। और बता दियो ना जो बीत रही है, और इसका जो किमे कागज कूगज मांगेंगे मेरी भाभी का, वो लगवा दियो। उसका बेस पर ना इसनै बढ़िया नौकरी मिल जाएगी, तो जिंदगी संवर जाएगी। मैं नू करूंगा भाई, वो कागज मैं तेरे ताईं दे दूंगा, और किमे चाहिए ना वो लगवा दिए, और किमे फीस फास लागेगी वो मैं तेरे ताईं दे दूंगा। मन्नै तो इसा बेरा कोनी, करवा दिए। मेरी तो जरूरत भी कोनी पड़ै, मेरी भाभी नै बस इतना कह दियो अक बेटा वो ना फार्म फुर्म भरे जान, वो भर दे, घणी समझदार है, आप पे कर लेगी। ठीक सै, मैं कह दूंगा। बस मन्नै तो आज ती नू ही कोनी कही, क्यों उसका मोह घणा सै घर कानी। मेरी चाची चाहे किसी हो, लेकिन मेरी भाभी है ना, मेरी चाची कानी घणी लुभै है, फिर भी अपणा ही समझै है। तो मैं कहा कदे मन्नै दो बात कहण लाग जा। कोई ना, मैं कह दूंगा फिर। ठीक। ठीक है चाचा, मेरा भी फोन आण लग गया फिर, हैं? अच्छा, तो मैं करूंगा बात बेटा। ठीक है। छोरा देख कितना स्याणा सै। आज का टाइम पे कुण किसका सै, पर यो पराया होके भी मेरे कुणबे की सोचै है। इसा बालक भगवान सब नै दे, लायक छोरा सै। मैं जाकर मैं बोड़िया तै बात करूंगा, ये तो दोनों रोजगार लाग जाएगी, तो ठीक है। मैं नू कहूँ थी, डिम्पल आण लाग रही है। क्यां खातर बुलाई है? अच्छा, बहू नै ना दिखे माँ, बेटी नै तो दिखेगी, हैं? कै दिन हो गए दुखी हो रही हूँ मैं, 1.5 साल होण नै आ गया। पड़ गया जोर काम करण में बस। राम राम। राम राम बेटा, बैठ जा। राजी है? हाँ, मैं तो ठीक सूं, थम सुणाओ। बस हम भी ठीक हैं बेटी। लागत कोनी बापू, तेरी शक्ल देख के थम ठीक सो। बेरा सै मन्नै किस तै लकोवै है तू। हाँ। बंदड़ी तो जाके बैठगी, उन्नै तो दिखदा कोनी सासरे का काम, अर माँ मन्नै ही बुलावेगी, बेरा था मन्नै। और के करती बेटा, तेरे बाबू नै तो दिखे कोनी किमे, बहू बहू की मेर आई हमेशा तै। क्यों? माँ, मेर तो आ जा अर भेज भी दे, फिर 1.5 साल हो गया उसनै तो गई नै, आंदी क्यों कोनी वा? मन्नै के बेरा, मजा आ रहा होगा वो तो अपनी माँ धोरै, नोट ले है, अपणा खर्चै है। और हाँ, नोट ले अर खर्चै है। सही बोलूं मैं, कौन सा गलत बोल दिया? बाबू, तन्नै के सांप सूंघ गया? के बात, मुंह में जबान कोनी रही तेरै इब? जब तो घणा बोल्या करता उसके स्यामी तो। हाँ। तो थारे जाण में दुख हो गया के उसके? बाबू, हम तो घणे सुखी सां, बस वा ए दुखी सै धरती पे। तमने तनख्वाह तो मिल रही हो टाइम पे? बाबू, के तनख्वाह मिल रही सै? बाहर ती यार पुचाओ सो किम पुचाओ हो तो, तनख्वाह तो इस घर में रह है, पर एक बात बता। बता बूझ। ये घर के काम कुण करेगा? वा तो ना करती। घर के काम तो माँ करेगी, बाबू थोड़ी करेगा। राम राम जी। राम राम। खुश रह बेटा, खुश रह। आए भाभी, ये भाई की ड्रेस पहर के क्यों खड़ी होगी तू? डिम्पल, ये तेरे भाई की ड्रेस कोनी। तो? तेरे भाई की जगह मैं आ गई। हाँ, मैं फौज में लाग गई माँ। बाबू, तन्ने कदे म्हारे तै बताई भी कोनी। भला तो इस छोरे का हो, जिसने मेरी आँख खोल दी और आज थारे सामने खड़ी देखी ड्रेस में। छोरे का मतलब के बाबू तेरा कहण का? मैं बताऊंगा डिम्पल, मतलब है, मैं उस दिन देख के गया था, मेरी भाभी कै दोनों जणी मारण लाग रही थी थम, अर मन्नै ए काका तै बताई थी उड़ै जाके नै, अर फेर मन्नै नू कही काका तै, अक मेरी भाभी लाग सकै मेरे भाई की जगह। जब मेरे काका नै भाभी के फार्म भरवाए। अर बता चाची, किमे गलत कर दिया के मन्नै? ना बेटा, तन्नै तो बहुत अच्छा करया। मन्नै आज इस बहू में मेरा बेटा नजर आया है। चौधरण, बहुत बड़ी गलती होगी, माफ कर दियो मन्नै तो। चौधरण, मन्नै मेरी बेटी तै संस्कार बहुत अच्छे दे रखे हैं। बेटी, बहुत अत्याचार करया मन्नै तेरे ऊपर। हाँ भाभी। माफ कर दे। हमनै माफ कर दे, गलती मेरी भी सै, मन्नै माँ का साथ दिया, तेरी कदे मेर कोनी ली। हो री थारी माफी। और बेटी, तन्नै इस घर में भी ना रहणा। और चौधरण, मैं तेरै हाथ जोड़ूं सूं, हाँ बेटी नै थारे साथ ले जाओ, थारा भी तो सहारा लागेगा। ना, ना, मैं बहू नै कित्ते भी ना जाण दूं। मन्नै तो इसमें मेरा बेटा भी दिखे। भाभी, मन्नै भी माफ कर दे, मन्नै दोबारा भाई मिल गया तेरे रूप में। अर इब तू कित्ते ना जावै। बाबू, मैं ना जाऊँ माँ के साथ, मैं इसे घर में रहूंगी। माँ, डिम्पल, अगर थमनै मेरे में थारा भाई दिखे है ना, तो मन्नै इस घर में थारा भाई दिखे है, इस घर के कोणे कोणे में। मैं 1.5 साल इस घर तै दूर रही हूँ ना, जद्दे मन्नै नू लाग्या है कि मैं थारे भाई तै अलग होगी और मैं थामनै छोड़ के कित्ते कोन जाऊँ। चौधरी, इसे संस्कार मन्नै नहीं दिए जो मेरी बेटी थारा नहीं बसावै। आज भी बसा रही है अर पहले भी बसाया है। थारी अमानत अर थारे तै दे दी मन्नै, अर मेरी बेटी थारे धोरै रहवैगी चौधरी। ठीक सै। बेटी चौधरी। अपणा ठौड़ ठिकाणा ही सुथरी रहवै। बढ़िया संस्कार दिए थमनै, ये होया करै सै। भाभी, मन्नै भी इसा ए लाग्या जणू मेरा भाई फेर आ गया मेरे धोरै। मैं भी आज मेरी बेटी पर सलूट लगाती हूँ।